अस्सलाम वालेकुम। रोमन डिजिट्स थी का ना कम चे आई डबल आई ट्रिपल आई मुख्तलिफ इंसो दपारा बतौर अलामात इस्तेमाली पागा पर सिरुस्त बल चैप्टर की वो ओड्स एंड इवन नंबर्स ओड्स और इवन्स हम तासू पे जान ओड्स आगा नंबर दी कम चे पर दो बराबर न तकसीम इवन आगा डिजिट्स दी कम चे पर दो बाने बराबर तकसीमी लका जोड़े लरी ब्या पागप से द्रेम नंबर चैप्टर के प्लेस वैल्यू आओ प्लेस वैल्यू बाने मंगा सनत बास करे हो देर दसी कासान भाई चाहो तब के वसम कंफ्यूजन यार प्लेस वैल्यू सशे दे नो प्लेस वैल्यू पर हवाले से मंग दा खबरा कलेवा छे कम फिगर्स दी इंसी दी कम डिजिट्स दी नुदागो ददे खपल यो मुकाम यो दाग मुकाम पजेबाने ददे खपल वेली वी लका मिसाल मंगा दसे वर्कले हो छे ट्रिपल वन देखा ना द प्लेस पवजबानी दहर या वन वैल्यू बदल दा दहर या वन कीमत बदल दे दलता जमंग सदा वन एक दे खुदा का वन दलता जमंग सा एक न दे द प्लेस पवज दे वैल्यू बदल शवे द लश्चुंदा खते दा या दलता दे एक कीमत जमंग सा 10 दे दलता दा यव न दे बल्कि दा लसगुन दे आओ दगा शानी दा हम एक दे चे दे तमंगु गुरु नु इंसा वन दे खुद प्लेस और द मुकाम पवजबाने द दे वैल्यू बदल दा द दे कीमत बदल दे दल तदा जमंग सा एक न दे बल्कि दा सलगुन दे द 100 पर मुकाम बाने दे नो मतलब दा दे चे दखी साइड ना चप साइड ता चे कला इंसी चुमरा सेवा कीगी नो दे इनसे कीमत बा लश्चुंदा सेवा कीगी दलता यव दे दलता लसगुन दे दलता सलगुन दे यव लश्चुंदा सेवा शो दलते मुकाम पद्वेम नंबर बाने 10 शो चेकला दे वन मुकाम द्रेम नंबर ता शो दलता दे आगा जोड़ वैल्यू पाती नशवा बल्कि दा द सलगुन हैसियत इख्तियार को दगशान दे तरफ तब सी चंगा जई दाम एक दे द इनसे पता वरबानी पदेव की चपरक नश्ता दाम एक दे दाम एक दे दाम एक दे दाम एक दे खुद मुकाम और द प्लेस पवजबाने द दे प कीमत के द दे प वैल्यू के लश्चुंदा परक राजी सेवा कीगी चे देखी तरफ इजू लश्चुंदा बा सेवा कीगी चे द दे छपे तरफ सिराजू नो लश्चुंदा बा कमीगी लकम दक एक दे जरा बराबर पर पके नहीं दाम वन दे दाम वन दे दाम वन दे दाम वन दे हो द प्लेस और द मुकाम वजबानी द दे प वैल्यू प कीमत की ठीक ठाक परख दे दल तदा एक छिदे नुदा नहीं अवगुन दे द दे पशान न द दे पशान लसगुन दे और न द दे पशान सलगुन दे बल्कि लश्चुंदा द दे वैल्यू ऊंचा तदा दल तद दे कीमत द जरगुन दे नुदगा शानी लका मतलब दा दे चे द इनसे द मुकाम पवजबानी दागजी पवजबानी द दे प वैल्यू के परक राजी प्लेस वैल्यू मुँह पे जान दला पोया सोले चे प्लेस वैल्यू चशेदा प्लेस वैल्यू प यौ डिजिट के प यौ फिगर के दहर इनसे द जिप मुताबिकत सरा चिकम मुकाम और वैल्यू और कीमत दे दगता प्लेस वैल्यू वैलेशी आओ दामंग वैली ची दखी तरफ न चप तरफ तब दामंग शमारू अवला नहीं इंसबा यौ गुनानी द वन कीमत बे लका मिसाल पतावर दे बल मिसाल दा दे 7 7 7 7 दलता दा 7 चे दे नु दा सिर्फ 7 दे ₹1 दी
ځکه چې دا د یو ګون په پلیس باندې دی پروت دی دا 7. نو دلته دا صرف او صرف 2 روپۍ دي خو دلته دا 7 و نه دی دا 70 دی ځکه چې د لسګون په مقام باندې پروت دی او لسګونان څوی اویای کنه 70 نو دلته چې دی نو دا 7 نه دی بلکې دا 70 دی ځکه چې لسګونان دي دلته دا 7 نه دی د دې په شانې بلکې دا 700 دی ځکه چې دا د 100 په پلیس باندې پروت دی دلته چې دی نو دا 7 صرف یا اویا یا 200 نه دي بلکې د دې مقام په وجه د دې پلیس په وجه باندې دا 7000 دی د زرګون په مقام باندې دی کنه نو دغه شانی انسو ته چې موږ وګورو نو یو شان ستونه دي خو د پلیس په وجه د پلیس ویلیو په وجه باندې د دې په قیمت کې فرق راغلی او پوره لسچونده دلته چې دا ودي نو ولا چې په لاس کې ضرب ورکې نو 70 کنه نو لسچونده قیمت خوته دلته دا 70 دی 70 ل چې په 10 کې ضرب ورکې 700 کنه نو لسچونده بیا قیمت خوته دلته دا 700 دی 700 ل چې په 10 کې ضرب ورکې 7000 کنه نو لسچونده بیا قیمت خوته نو دغه شان د پلیس په وجه باندې د انسی د مقام په وجه باندې داغه قیمت او ویلیو بدلیږي نو دې ته ویلی شي پلیس ویلیو پوه به شئ